कहनी आज बेंजी मास्टर तरफ बड़ी हम खुश बनी हो तरफ इतना खुश बनी कि हम इजहार ना कर सको। अब तो माला रही तो तरह हम पहराइए देती इतना निमन तू काम को ले बड़ा पहला दिखा अल्लाह हो माला के संगे संगे 2000 रुपयो दे दी मछियों में से दे दी दलाल हो का हो ई काहे माला देनिया पहले ही जानल हो काहे ऐसे की धुन कोनो बजौले लेकिन गीत निमन बजौले है। हां यह मतलब ही होला ब्याह से आगे आगे चले पीछे पीछे चले के जाए हम एगो माता रानी के गौनी तई हो माता रानी के का देले अन्ना तई पर के जान जाए ब्यासगिरी वाह लोग कइले बा न अब केकर धरी नाव जादो जी आ कमरी ओले सौसे गांव ब्यास लोग खड़ा हो जाता माई अवल लाज बचाओ माई अवल लाज बचाओ माई अवल लाज बचाओ। अब थावे समाई चल देता रही बेटा हमारे चिल्लाता अतला बेंजुआ लेने से मार छेड़ले बड़े सो का छेड़ले बड़े सो हाउ वाला फील दा मुड़ी हमर छील दा अरे कौन वाला फील्ड अब माई बीरदे बन से लौट गईली हम ना जा काहे दुका छीला छीला कइले बा महादेव वैसन देवता के ई बक्सत न से बताई क्वेश्चन कलाकार के नेचर हो गइल बा डाइनो एक घर बक्से ले मधुबन लेकिन एको घर न खस बकस ना शिव जी से कहतर सहैया भागा ये देवघर फील दो जाटा अपन छील दो बताई ना उनका जाटा छीलल जाला आ जाटवा में गंगा जी रहेली अगर जाटवा हटा दिया वा गंगा जी निकल जात इनकरा पलानी के पता लगी ना एकरे के बुझाते लगे जे मर तसली उसली दो जाई वही बाबा के बोला बाबा के बबुआ के जाना बाबा के लोरी गावता वही बबुआ के बुलावे के हे कौन नायक मंगल दाये हे कौन नायक मंगल दाये अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता बावे अरे हमारा पाता बावे रौरे हाई भगियो के विधाता हमारा पाता बा रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता बा हे कौन नायक मंगल दाये हे कौन नायक मंगल दाये अरे वेद पुराण की ज्ञाता हमारा पाता बावे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता बा रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता बा बाबा जी अछति चंदन पानक पाती अछति चंदन पानक पाती घिउआ के बाती जरेला दिन राती घिउआ के बाती जरेला दिन राती स्वागत हो अनरा देख के गूंगा बोले अनरा देख के गूंगा बोले अनरा देख के गूंगा बोले
लंगड़ो फानती खाता हमरा पाता बावे रौरे हई भगियो के विधाता हमरा पाता रौरे मानी भगियो के विधाता हमरा बाबा बाबा माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे संति कर सेवा कहे विजेंद्र सभा की अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर अरे हमरो खोलती खाता हमरा पाता बावे अरे रौरे हई भगियो के विधाता हमरा पाता बावे रौरे हई भगियो के विधाता हमरा पाता प्रेम से बोलिए मंगल मूर्ति श्री गणेश जी भगवान की।